अप्पा दे दे, अप्पा। हाथ से हाथ। अब मोरा गाल में, गाल में, गाल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो आज के नया ब्लॉग ला शुरू करथन। ब्लॉग में पूरा बने रहू लास्ट तक, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब कर दू। चलो स्टार्ट करथन। संगवारी हो, तो अभी हमन जात हन, शनिदेव की स्थापना होथे हमर गांव में, कुबेर पूजा में, है ना, शामिल होए बर। त ए दे दीदी घलो आगे हवे जाए बर, और थाली मन तैयार हे, है ना, चढ़ाए के। तो फिर चलो चलथन, बने रहो ब्लॉग में, आप मन भी चलो शनिदेव दर्शन करहू संगवारी हो। संगवारी हो, ए दे चढ़ाए के सामान मन ह कर हवे। ए दे सूर्यांश ह रोवत हे। संगवारी हो, अभी हमन जात हन शनिदेव पूजा करे बर। इति सबसे पहली वट सावित्री पूजा करे बर ई डहान आए रहेन। हाँ, दे करत हन, जगह नहीं रहिसे, त मोती बर गया। चलो दिखाते हैं। उही करके पेड़ में, कर में नहीं। ओ दे संगवारी हो, बड़ झन दिखत होही आप मन ला, उही कर जात हन हमन, है ना? संगवारी हो, तो हमन पहुंच चुके हन जहां पर शनिदेव की स्थापना होथे, वहां पास पूजा पाठ अभी चलत हवे संगवारी हो। और देख सकते हो पूरा पारा मोहल्ला के सब लेडीज मन इकट्ठा होए हवे। और गांव में और शनिदेव हवे संगवारी हो, लेकिन अपन मोहल्ला अपन एरिया में नहीं है करके शनिदेव के स्थापना करिस हे यहाँ पास आज। और सब कोई इकट्ठा होइस हे, पूजा पाठ में शामिल होइस हे, अउ अच्छा भी लागथे अइसे पूजा पाठ में शामिल रबे त। तो अब सिर्फ अपन जो मोहल्ला के लेडीज हे ना, उमन बस आए हे, पूरा गांव के नहीं हे। अगर पूरा गांव के रहतिस तो बहुत सारा झन रहतिस। तो देखो सब कोई बैठे हवे और पूजा में शामिल हे संगवारी हो। पंडित जी ह विधि विधान से शनिदेव की स्थापना करत हे, पूजा पाठ करवात हेबे। और हमन भी अभी थोड़ा देर पहले ही आए हवन, तो हमन भी पूरा पूजा के लास्ट तक, हवन तक से शामिल रबो। आप मन भी मोर वीडियो के माध्यम से बने रहू ब्लॉग में, ताकि आप मन भी पूजा में शामिल हो सको संगवारी हो। और जय शनिदेव करके कमेंट जरूर से कर दुहू बहुत सारा शनिदेव बर, और लाइक कर दुहू वीडियो ला संगवारी हो। तो अभी तैयारी चलत हवे, पंडित जी ह जैसे जो जो लगथे वो सब ला बतावत हे बाकी मन ला, है ना, कैसे करना, ऐसे करना करके। और पूजा पाठ चलत हे, ओकर बाद सब कोई के मौली धागा बांधिस हाथ में, तो मोर हाथ में भी करा मौली धागा बंधवात हूँ अभी मैं ह। और सब कोई बारी बारी से बंधवाही मौली धागा। और ओकर बाद सब दे मोहल्ला के मन ह चढ़ावत हे अपन अपन जो जो लाए रहिस ना, दाल चावल और जो भी चढ़ाना हे ओला, तो बारी बारी सब कोई चढ़ात हे। तो अभी हमन भी आ गेन संगवारी हो। तो आरती कर लियन संगवारी हो हमन शनिदेव के। ओकर बाद जो ला हवन चावल दाल और तिल will जो भी चढ़ाथे शनिदेव में ना, वो सब ला चढ़ाबो बारी बारी से, नारियल, श्रीफल, है ना। तो अच्छा लागिस हे दिन ह संगवारी हो, थोड़ा से मतलब ऐसे कुछ भी होथे ना, तो थोड़ा से दिन अलग हो जाथे, कुछ बाकी दिन से कुछ अलग हो जाथे, अच्छा लगथे ना। और बहुत टाइम तक होइस हे, दोपहर में होत रहिस हे पूजा पाठ, अउ मस्त आज थोड़ा से धूप भी नहीं रहिस हे, मस्त शनिदेव के कृपा देखो, धूप नहीं रहिस हे, मस्त छाँव रहिस, थोड़ा बदली जैसे हो गइस। बाकी दिन तो इतना ज़्यादा मतलब तेज धूप रथे ना कि धूप में 2 मिनट भी खड़े होना, कपड़ा के निकालत या सुखोत ले हालत खराब हो जाथे। लेकिन पूजा में बैठना रहिस अतना टाइम तक, और पेड़ भी रहिस हे, तेकर छाया भी रहिस, लेकिन ऐसे धूप नहीं रहिस हे, बादल टाइप से रहिस, बदली टाइप से। शुरू में थोड़ा थोड़ा से धूप रहिस, फिर बाद में बादल से आगे रहिस हे। तो अभी मैं चढ़ात हों करा तेल संगवारी हो शनिदेव में, और तिल विल, और मोर देवरानी चढ़ा डरिस हे। बाकी जो गांव के हेबे ना, बाकी लेडीज मन ह, मन भी सब कोई ह बारी बारी से सब कोई पूजा पाठ करत हे संगवारी हो। तो आप मन ह भी प्रणाम कर लो शनिदेव महाराज ला, आप सबके जीवन के शनि ला दूर करे भगवान ह, और आप हमेशा सुखी रहो, खुश रहो, हैप्पी रहो, आगे बढ़ो, तरक्की करो लाइफ में बहुत सारा। तो ठीक है, चलो आप मन ह आगे वीडियो ला एंजॉय करहू संगवारी हो, बने रहू पूरा लास्ट तक वीडियो में। आप मन बर छोटे से ब्लॉग शूट कर ले हूँ, काबर कि आप मन भी मतलब वैसे हर चीज़ ला रथे ना कि आज जो भी हो तो ला दिखाओ, तो मैं ह शूट कर ले हूँ। थोड़ा बहुत लइका मन करे हे वीडियो शूट, तो एडजस्ट कर लू आप मन जैसे भी होए तेला। तो चलो अब बैठथन संगवारी हो, काबर कि अभी जो भी चढ़ाना रहिस हे सब कोई ह चढ़ावत हे, ओकर बाद हवन के तैयारी होही। तो ठीक है, चलो एक जगह बैठथन। तो अभी हमन ह एदे बैठ गे निकर आके, और सूर्यांश ह थोड़ा से परेशान करत रहिस हे, काबर कि अब लइका मन बोर होथे ना, तो ओला हमन ह थोड़ा देर बाद घर भेज देन, काबर कि बहुत ज़्यादा परेशान करे लगिस। और पूजा में तो अभी बहुत टाइम रहिस हे, अभी हवन आरती वारती कुछ भी नहीं हो रहिस हे, तो ज़्यादा ही परेशान करही करके लइका मन ला धरा के भेज दिस हे बे। संगवारी हो, तो अभी हवन के तैयारी होवत हे, अब हवन होही, तो चलो आप मन वीडियो में बने रहू और आप मन भी शामिल हो जाओ शनिदेव महाराज के हवन में, है ना। तो ठीक है संगवारी हो, आगे के वीडियो ला एंजॉय करो, बने रहू। ओम चामुंडाय स्वाहा, ओम दुर्गे स्वाहा, ओम सत्य स्वाहा, ओम सावित्र्यै स्वाहा, ओम विष्णवे स्वाहा, ओम कामाय स्वाहा। दुर्गा ढाला नाम दस ना दुर्गा। ओकर नीचे कोती चला ना, भूल गई। स्वाहा। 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 ये भगवान की जय। हवाई समस्त देवी देवता की जय। राम के समस्त देवी देवता की जय। तो भाभी नहीं दिखत। कौन है? हाँ, तो बैठे। संगवारी हो, हवन संपन्न हो गए और अभी होवत हे आरती शनिदेव महाराज के। तो चलो आगे वीडियो में आप मन बने रहो। सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि। संगवारी हो, प्रसाद भी ले डरे और कथा पूजा पूरा संपन्न हो गया। अब चलत हन हमन घर की ओर। सब कोई जावत हे अपन अपन घर, प्रसाद ले लिए हे, सब पूजा कथा हो गए। चलो घर में मिलथन संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, तो अभी हमन आगेन पूजा पाठ करके, अब ये रहे प्रसाद, मैं एला दादी ल देहूँ जाथों। दादी हे दुकान में हवे, दुकान में का? संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए हवे और मैं और सूर्यांश ऊपर छत में हवन, है ना। अभी छत में बिल्कुल भी हवा नहीं चलत हे। छत में हवा खाए बर आहूँ, लेकिन हवा नहीं चलत हे। और सूर्यांश देखो कामा चढ़ गए। चल, चलो, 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 चलो। अरे बाबू, मैं जात हूँ, बंदर आवत, मैं नहीं जानों, तो लेही उठा के आ। जल्दी आ, भाग, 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 बंदर आ, जल्दी भाग, जल्दी भाग, मैं नहीं जानों, पकड़ ली नहीं तो। देख, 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 गिर जाबे। बंदर कैसे कूदथे बाबू? बंदर कैसे कूदथे? बंदर, वो बंदर आथे, भागो, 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 बंदर आथे, भागो, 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 भागो। संगवारी हो, सूर्यांश अपने कमरा में आ गे, अंधेला हो गे। सूर्यांश, अप्पा दे दे, अप्पा, हाथ से हाथ। अब मोरा गाल में, गाल में, गाल में। फूक दे। चल, चल नीचे जाओ। देख सूर्यांश के डांस, देख के डांस। संगवारी हो, तो अभी हो चुके खाना पीना बनाए के टाइम, और ये रहे मुरगू पापड़ तले हन हमन आज, जो बनाए रहेन ओला, है ना। और ममा सब्जी सुधारत हे, भाजी, और हमन खात हन मुरगू फोड़े हन ओला, और मैं खाना भी बनात हूँ साथ ही साथ, और मुरगू के मजा भी लेत हूँ। 6 नंबर जैसे दिखत रहिस हवे दिखे में, आप मन ला भी दिखाहूँ मैं ह। और ये जो घर के रथे मुरगू, ओकर टेस्ट अलग रथे ना मार्केट के अपेक्षा, तो मोला घर के ही ठीक लगथे। तो चलो आप मन आगे मिलथन ब्लॉग। संगवारी हो, तो अभी खाना वाना बन चुके हे और खाना वाना खात सब कोई हे, बाकी मन ह। एदे बाकी मन खाना खात हे। संगवारी हो, तो आज के वीडियो ल इही कर एंड करथों। कैसे लागिस कमेंट बताहू, अच्छा लागिस लाइक कमेंट शेयर करो। पूरा देखे बर thank you. मिलथों नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।